मोर बड़े मन ल मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ल मोर राम राम, मोर छोटे मन ल मोर बहुत अकन मया। संगवारी हो, छत्तीसगढ़ी सोच गोठ यूट्यूब चैनल म आप सब झन के स्वागत हे। जी हाँ संगवारी हो, आज हमन टॉपिक लेके आए हन छत्तीसगढ़ी एल्बम म हीरो कइसे बने। जी हाँ संगवारी हो, अगर आप मन ल छत्तीसगढ़ी एल्बम म हीरो बनना हे त ये दो टिप्स फॉलो कर लो, अउ ये दो तरीका हे संगवारी हो, जेकर से आप मन एल्बम म हीरो बन सकथा। तो आओ बात करथन पहली वो फैक्ट के बारे म, जेकर द्वारा मिलत हे बड़े-बड़े कलाकार मन ला एल्बम म काम करे के मौका। बड़े कलाकार एकर सेती संगवारी हो, आजकल के दौर ऐसे हो गए हे कि जेकर इंस्टाग्राम म फॉलोअर ज़्यादा हे, उही बड़े कलाकार हो गए संगवारी हो। ये सच्चाई हे, आप सबो झन जान सकथव, देख सकथव कि जेन मन बरसों से बहुत पुराना आर्टिस्ट हे, पुराना कलाकार हे, जेमन जमीन से जुड़े होके, मतलब सीडी कैसेट के जमाना से काम करत आत हे संगवारी हो वीडियो म, उकर मन के अभी कोई वैल्यू नहीं हे। मतलब एक सच्चाई हे, मैं माफ़ी भी चाहत हूँ अगर ऐसन आप मन तक ये बात ले ठेस पहुँची त। संगवारी हो, ये सच्चाई हो गए कि जेन मन सीडी कैसेट के टाइम से काम करत हे, ओला काम नहीं मिलत आजकल। ओला काम मिलत हे जेकर इंस्टाग्राम म हे ज़्यादा फॉलोअर। जी हाँ संगवारी हो, दू तीन ठन उदाहरण आप मन ल देना चाहूँ, जैसे कि धनेश साहू जी इंस्टाग्राम म भड़ाभड़ भड़ाभड़ वीडियो बनाइस कॉमेडी, तो ओला मिल गए एल्बम दू दी ठन, मतलब दू ठो मैं देखे हूँ, बइला के घांगर अउ दू तीन ठो एल्बम हे, आप सबो झन जानते हव। ओकर बाद संगवारी हो, भांची अउ ममा वाला जेन वीडियो हे, जेन मन दीदी अउ भांची अउ ममा बनाथे, जी हाँ संगवारी हो, ओमन ला मिलिस एल्बम। ओकर बाद संगवारी हो, एक हे बे हमर यूट्यूब गिरधर साहू जी, जेन ह अपन बबा कर, जानत हव बबा कर कैसे वीडियो बनाथे, बबा ओकर का किथे, आप सबो झन जानते हव, ओला भी एल्बम मिलिस हे। तो संगवारी हो, अगर आप मन ला एल्बम म काम करना हे तो आप मन एक कंटेंट बनाओ, एक इंस्टाग्राम आईडी बनाओ, और इंस्टाग्राम आईडी से जितना भी हो सकथे, जितना भी वायरल हो सकथे, जितना आप मन के माइंड म कंटेंट हे, ओला लाओ और इंस्टाग्राम म कस के फॉलोअर बढ़ाओ और आ जाओ एल्बम म। जी हाँ संगवारी हो, छत्तीसगढ़ी एल्बम म अगर काम करना हे, हीरो बनना हे, तो ये सबसे बेस्ट तरीका हे। आपो मन अपन फॉलोअर बढ़ाओ और आ जाओ इंस्टाग्राम से सीधा यूट्यूब म। जी हाँ संगवारी, और दूसर सबसे बड़ा, सबसे बड़का बोलन ये, जेन ह बहुत पहली से चले आथे, अभी से नहीं, पुराना दौर से, सीडी के दौर से भी चले आथे। अब ये चीज़ से बहुत झन ला तकलीफ भी होने वाला हे, तेकर सेती मैं पहिली ले माफ़ी मांगत हूँ। अब आप मन पूरा देखत रहो वीडियो, एकर सेती संगवारी हो, मैं हा आगू में क्लिप डाल डाल के बताओं नहीं कि ऐसे ऐसे मैं एक एक गोठियात हूँ, लास्ट तक देखहू तभे मोर वीडियो समझ आही। और यूट्यूब के जेन पर्पस हे छत्तीसगढ़ी सोच गोठ, ओ सोच गोठ आप मन तक पहुँची। तो संगवारी हो, दूसरा सबसे बड़े सत्य हवय, अगर आप मन करा हवय पैसा, तभो आ सकथव यूट्यूब म। जी हाँ संगवारी हो, अगर आप मन ले हीरो बनना हे अउ आप मन करा हे पैसा, त आप मन प्रोड्यूसर करा या यूट्यूब चैनल वाला कर पहुँचहू। ये भी एक सच्चाई हे संगवारी हो, जेन देखे हो, हाल ही के अभी नहीं होवत होही, काबर अभी फॉलोअर जेकर ज़्यादा हे, ओला यूट्यूब म गाना एकर सेती मिलत, ताकि ओकर गाना ह यूट्यूब म चलथे, ओकर नाम से, ओकर चेहरा से, एकर सेती। लेकिन ये दौर बहुत पहिली से चले आत हे, अगर आपो मन देहू पैसा, त हीरो बन सकथव। जी हाँ संगवारी हो, ये सबसे बड़े सच्चाई हे। अगर आप मन करा चेहरा चंडी कुछु नहीं हे, तभो आप मन कर पैसा हे, त यूट्यूब म गाना मिल सकथे आप मन ला। हाँ, एक बात हे कि अगर फेमस आर्टिस्ट, ज़्यादा नामी आर्टिस्ट के गाना नहीं मिलही त नहीं मिलही, लेकिन छोटे मोटे जेकर नाम चलत ओकर गाना तो मिल ही जही संगवारी हो। तो ये सबसे बड़े काला सच हे, आप सबो झन जानते हो। बहुत ऐसे मैं नाम नहीं गिना सकूँ, काबर ये सब चीज़ ला बोलना बेकार रहिथे सामने, लेकिन आप मन समझ सकथव कि अगर जेन ला काम करना हे ओकर पास अगर पैसा हे तो भी हीरो बन सकथे। बस आज के वीडियो म अतना ही। कमेंट करके बताहू आप मन ला वीडियो कैसे लगिस, अउ हमर वीडियो अच्छा लागत होही त चैनल ला सब्सक्राइब करहू, अउ नवा नवा कंटेंट आप मन के बीच लेके आत रहिबो। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।